पंछी अपन है, तन है पराया, कैसे बनाए हैं विधाता। संगवारी हो, जय जोहार, राम राम। आप मन के स्वागत है फिर से एक ठो नवा व्लॉग में। और यार, मैं उम्मीद करत हूँ कि आप सब कोई मस्त होइए, बढ़िया होइए, और मैं भी मस्त हूँ। तो संगवारी हो, आज के दिन भी पूरा खराब रहिस, काहे कि आज मौसम में भी पूरा यार, पूरा बादल बादल, पानी हल्का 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 हल्का, तो एकदम बेकार लगत रहिस, है ना। तो संगवारी हो, प्लीज़ यार, सब्सक्राइब करो यार, और लाइक शेयर करो। अभी तक के मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो प्लीज़ सब्सक्राइब कर लियो। स्क्रीन में दिखत होही लक्ष्मी यादव व्लॉग करके, तो प्लीज़ यार सब्सक्राइब कर लेवा और वीडियो देखा, एंजॉय करो, ठीक है। संगवारी देख सकत हे हमर गांव के मंदिर, जो कि बड़ा बेहतरीन टाइप के, मैं बताया हूँ आप मन ला। देख सकत हे पीपल के पेड़ है और संगवारी देख सकत हे एकदम मस्त बागवानी हवय, है ना। आ इधर हमर काली दादा देख सकत हे। अबे कहाँ गे बे, कहाँ गे रे? ये रहिस बेहतरीन टाइप के लगथे यार, यहाँ जब आबे ना एकदम सुकून मिली, एक अलग से सुकून मिलथे। और ये मंदिर यार भाई लोग, आज यहाँ गाने बजाने वाला है हमन। तो ये रहिस मंदिर, मंदिर के व्यू आप मन ला पहले दिखाए हूँ कि नहीं दिखाए हूँ तो मुझे पता नहीं है, लेकिन अभी मैं आप मन ला दिखा देता हूँ, ठीक है। ये रहिस मंदिर हमारे गांव के बजरंग बली, है ना। तो रोज सुबह शाम आरती होती है। और ये रहिस शिवलिंग, देख सकत हा। ये ओखर पीछे वाला, ये वो है। सुन ना, ये चाबी लाने आ रही है क्या? चाबी लाना। हेलो, चाबी लेके आना जी। अभी लॉक है तो संगवारी हो, ये दे, एक भांवर मस्त सीमेंटेड हो गया, मतलब पूरा गोला। और ये वो जगह फिर आगे देख सकत हे, इवन फोटो खिंचवाए बर आए तो। ए, मैं बेइज्जती कर लेते हैं। ठीक है, तो हमन जात ही अंदर में गाय बजाए वाला है। तो मैं अब कैसे बताओ संगवारी, ठीक है, अपने मुंह से अपने तारीफ करना थोड़ा अच्छा नहीं लगेगा। मैं कर देता हूँ। गाय बजाए वाला रूम में देख सकत है हमर सचिन भाई, और जो कि मस्त फोटो लगे, एती बर सामान मन मढ़े, है ना। ढोलक, पेटी, हारमोनिया, ए मृदंग है। ये देख, है ना, ये मोला लगथे यार, लेकिन तबला है। लाइट गोल हो गया। ये वाले डग्गा देख सकत है, भसक गए, एखर कामे नहीं है। और ये वाला तो बजबो नहीं करे, बजाहूँ तो भसक जाही। अरे तबला बस दो ठो हवय, बाकी तो नहीं यार। संगवारी हो, डग्गा नहीं है, देख सकत है मृदंग ला ना, हाँ, बनाए हो, डग्गा बनाए हो, व्यवस्था डग्गा बनाए हो, ठीक है। वो डग्गा के तो काम हो गया तमाम। इमला घर कार्यभार से पथ में ले। चल। ला, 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 ला। गाने में भुला गए सब, अरे। चल, हाँ, चल, ठीक है, कोई दूसरा सबसे पहले तो फेमस वही। ये दोनों का कैसे रिमिक्स बनाया गया? ठीक है, चल। तो संगवारी हो, ये छत्तीसगढ़ी गानी कथन ला। छत्तीसगढ़ी गाना रिकॉर्डिंग होने वाला है हमर। हाँ, ये नया वाला। नया वाला आरके स्टूडियो में, हाँ। रतनपुर में। तो आप मन ला जल्द ही नया गाना सुने मिलही। ठीक है, जल्द ही नया गाना सुने मिलही। हाँ। मस्त, तबला मस्त है, तबला के स्वर भी मस्त है। मैं रिकॉर्डिंग करता था, रिमिक्स चलाते नहीं क्या? चल ना, काट दे पूरा। मैं नहीं कहा। अबे काट तो दूँ रे। मैं नहीं हूँ, वीडियो ये जाही आंध्र प्रदेश। आंध्र प्रदेश में जा रे, मध्य प्रदेश में नहीं। अबे काट दूँ, सच में काट दूँ। कंचनपुर ले बाहर नहीं जाएगी। जेन जगह बढ़िया रही ना, ओलंग बस ले जाकर चल। लेना गाना तो है कुछ तो। नहीं। के बाटा ले ले, चार की टानी, ना, ना, रे, ना, रे, ना, ना। काली दे देहूँ नवागढ़ बाजार मा। जब दिल कोई दुखाथे, हाँ। तोर सुरता काबर आथे? जब दिल कोई, अब ना, हाँ, तो गाने यार, लाइन में तो है पहले। वो काट दे बोलेंगे। हाँ, कटा दे। कटा दे ना उसका। चल। जब दिल कोई दुखाथे, तोर सुरता काबर। अरे यार। बन गई से यार, तैं निकाल, बंद कर दे। है ना यार, तोर दिल, कैसे गाना जी? जब दिल कोई दुखाथे, तोर सुरता काबर आथे। जब दिल कोई दुखाथे, तोर सुरता काबर आथे। कुछ नहीं करे। रामायण गाना। नीलकमल, ये नीलकमल, ये तन हे तन माटी के। नहीं, मन मा तैं राम ला बसा ले वाला। का गाना गात हस? ये तन हे तोर माटी के, काय गाबो ते? ले गा। ले गा। ले ना। ये तन हे तोर माटी के काया। कैसे चलही तोर जिंदगी के लहरा रे, राम गा ले गा, राम गा ले गा। पंछी अपन हे, तन हे पराया, मीस बनाए हे विधाता। चल। हाँ, रुक ना बे। नहीं बुला जाऊँ। चल, हाँ। कैसे तन हे तोर, वो ना ये तन हे तोर माटी। चल, स्टार्ट कर दे। चल। नहीं तो उतनी ध्यान मत दे। वीडियो बना रहा है। डाल दे, देसी जुगाड़। तन हे तोर माटी के गठना। बने सोला सिंगार मन के नखरा। कैसे चलही तोर जिंदगी के लहरा रे, राम गा ले गा, राम गा ले गा, राम गा ले गा। ये तन हे तोर माटी के लहरा, बने सोला सिंगार। कैसे चलही तोर जिंदगी के लहरा रे, राम गा ले गा, राम गा ले गा, राम गा ले गा। अपन हे, धन हे पराया। कैसे बनाए हे विधाता माया, माया के नगना, माया के नगना, माया के नगना। माया नगरी मा। संगवारी गवाना ढंग से नहीं देखा। भाई बेइज्जती कर दी है माँ। बंद करना बे वीडियो ला।